भाई, एक बार एक सेठ जी था, बड़े ही नेक दिल का था, सबकी बहुत मदद करे करता। अर भाई, उसके एक लड़की थी, उसने अपनी लड़की के लिए बहुत ही अच्छा दामाद ढूंढ्या और अपनी लड़की की शादी कर दी। तो भाई, कुछ दिन बीतते गए, लड़की के दो बच्चे हो गए अर दामाद पीने लगा दारू। भाई, ढूंढ्या तो बढ़िया ही था दामाद, पर कुछ दिन बाद वो एक पक्का शराबी बन गया। तो भाई, सेठ अर सेठाणी पूरे दुखी रहण लगे कि म्हारी एक ही लड़की थी अर वा भी दुखी रहण लग गई। तो सेठ तै ज्यादा सेठाणी दुखी रहवै थी। क्यों? माँ नै अपनी बेटी का कुछ ज्यादा वो है। तो एक दिन वो सेठ तै कहण लगी कि हमनै अपनी बेटी की कुछ ना कुछ मदद करनी चाहिए, म्हारी लड़की बहुत दुखी है। तो सेठ कहने लगा, जो मदद उसकी किस्मत में होगी ना, उसके घर पे अपने आप पहुंच जाएगी। इतना कह के सेठ बाहर घूमने के लिए चला गया। तो भाई, एक दिन आ गया दामाद। सेठ जी घर में था नहीं, सेठाणी एकली थी। सेठाणी ने सोच्या कि मदद करने का यो चोखा मौका है अर मैं अपने दामाद को कुछ ऐसी चीज दूं जिससे इनकी मदद हो जा। तो भाई, सेठाणी ने 5 किलो मोतीचूर के लड्डू बनाए अर हर लड्डू में एक सोने का सिक्का धर दिया। तो भाई, वे लड्डू दे दिए उसने अपने दामाद तै कि लो बेटा, ये कुछ लड्डू हैं, घरां ले जियो। तो भाई, दामाद लेके चल दिया। इब दामाद तो पूरा शराबी था, उसने तो सिर्फ पैसे चाहिए थे। तो भाई, उन लड्डुआं नै लेके वो थोड़ी सी दूर गया, उसने सोच्या इतना बोझ कहाँ ढोऊंगा। उसने वे लड्डू एक हलवाई की दुकान पे बेच दिए अर उस पे तै पैसे लेके चला गया। तो भाई, कुछ दिन हो गए, सेठ जी नै घूमण बाहर जा रहा था, कुछ दिन हो लिए तो घर आने के लिए वापस आया तो रास्ते में भाई हलवाई की दुकान पड़े थी। तो सेठ जी ने सोच्या, भाई, घणे दिन में जाऊं, ले कुछ खाण पीण का ले जाऊं। तो सेठ जी ने हलवाई तै कही, भाई, बढ़िया वाले मोतीचूर के लड्डू दे दे 5 किलो। तो भाई, हलवाई ने तो वे ही लड्डू दे दिए ठा कै, न्यू के न्यू 5 किलो तुले धरे थे। तो लेके सेठ जी अर घरां आ गया। कहने लगा, सेठाणी, देख, आज मैं के ल्याया हूँ तेरे ताईं। कहने लगी, क्या? न्यू कह, देख, कितने ताजा मोतीचूर के लड्डू लेके आया हूँ मैं तेरे लिए 5 किलो। तो भाई, सेठाणी के तो सुन के कान खड़े हो गए। तो उन लड्डुआं नै लेके सेठ जी पे तै भीतर जाके देखण लग गई। एक लड्डू फोड़्या, उसमें सोने का सिक्का, दूसरा फोड़्या, उसमें सोने का सिक्का, तीसरा फोड़्या, मतलब हर लड्डू में उसने बांध रखे थे। उसने सोची, तो मेरे बणे होड़ लड्डू हैं। तो भाई, सेठाणी रोने लगी। आके सेठ जी तै उसने सारी बात बताई कि ऐसे ऐसे आपके पीछे से दामाद आया था, मैंने मदद करनी सोची और कुछ लड़की की मदद हो जाएगी, तो मैंने ही ये लड्डू बना के और हर लड्डू में मैंने सोने का सिक्का रख दिया था। तो भाई, सेठ जी कहने लगा कि मैंने तेरे से कहा था पहले ही कि जो मदद होगी वो उसके घर पहुंच जाएगी। तो भाई, किसे ने सही कहा है कि भाई, कोई कितने हाथ पां मार ले और कितना ही कुछ कर ले, मिलेगा वही जो नसीब में होगा। बोलो श्री राधे राधे।